थरकोल ब्लॉक वन जा ही मुतासर मज़दूर आहिनि जेके ॿियो ॾींहुं आहे इस्लाम कोट प्रेस क्लब आॾो बुख हड़ताली कैंप क़ाइमु करे वेठल आहिनि। अचो त हिननि सां ॻाल्हि ॿोल कयूं था, अॼु हिननि जो छा चवणु आहे। डंपर ड्राइवर हुयासीं, असांखां ड्यूटी 8 कलाक वरिती हुयूं। ड्यूटी ॾियण लाइ असां तयारु आहियूं। असां कंपनी जे ख़िलाफ़ु न आहियूं। असां सां सिर्फ़ु जेको हिकु शख़्स आहे उहो असां सां नाइंसाफ़ियूं करे पियो, उन जे करे असां ॿाहिरि निकिता मजबूर थी निकिता आहियूं। हिकु शख़्स जे करे कढिया विया आहिनि। कल्ह हिकिड़ो असांखां पेपर लिखाए विया आहिनि AC वारा, जेके पाण सहियूं करे अॻिते मोकिले छॾियूं आहिनि। हिन जी कंहिंजी बि सही न आहे, पंहिंजूं सहियूं करे अॻिते मोकिले छॾियूं आहिनि। हिन सां का बि इंसाफ़ नथो कयो वञे। तक़रीबन असांखे कंपनी में तक़रीबन 150 मुलाज़िम कटिया विया जेके ब्लॉक वन में कमु कंदा आहिनि, जेके तक़रीबन मकानी माण्हू आहिनि जंहिंखे अञा पैसा बि मुकमल न आहिनि थिया, जेको 40 लख रुपया फ़ी घर जे हिसाब सां न वियो उहो बि कोन मुकमल थिया आहिनि। ऐं उन खां पोइ ब्लॉक 2 जे अंदरि बि इहा ई साॻी कंडीशन आहे, जंहिंजे करे असां जेको सुभाणे रोड बंदि कंदासीं एंग्रो मोड़। उन्हनि खे चांहि जो कोप न मिलियो त मुंची बदिली थी वियो मेस जो। जे असांजे मानी जे लाइ वञूं साईं, असांखे मानी कोन मिली या को मानी भाॼी छॾेलो त असांखे चयो तव्हां ब्लैक लिस्ट आहे, जो ॻाल्हाए थो ब्लैक लिस्ट आहे। इहो दाबा ॾेई वसीम सां सॼी पूरी कंपनी खे हलाए थो। इहो ग़लति आहे। हिकिड़ो माण्हू आहे, हिकिड़े माण्हू जे करे हीउ पूरो थर में थरतलो मचाए छॾियो आहे। एतिरा माण्हू उनजे ख़िलाफ़ु आहिनि। 9:30 बजे सॾु कराए कमरे ते मूंखे चयईं ब्लैक लिस्ट आई, तूं हलियो वञ। अहिड़ा थरिया गैरती आयो त भले तोसां गॾु निकिरी वञनि, मुंहिंजो को बि न आहे। ऐं पाण ड्राइवर वठी अचंदो ऐं हीउ कमु हलाए सघां थो। मूं में एतिरी हिमत आहे। ख़ुदा असांजूं ॻाल्हियूं ॿुधियूं वञनि, असां इंसाफ़ कयो वञे। असां चाहियूं था त हे जेके जिन सां ज़ुल्म थियो वियो आहे, जेके ड्राइवरनि सां नाइंसाफ़ियूं थियनि थियूं, इहे बंदि थियणु घुरिजनि। ऐं पाकिस्तान फिशर पोक फोरम तॾहिं बि हिननि सां गॾु हुई। सुभाणे बि जेको धरणो हणनि पिया, पाकिस्तान फिशर पोक फोरम हिननि सां गॾु हूंदी। इन्हनि चताव ॾिनो आहे त जेसिताईं असांजा समूरा जेके जाइज़ मसइला हल न कया वेंदा, तेसिताईं थरकोल जा जेके समूरा रोड आहिनि उन्हनि खे ब्लॉक करे उते जेका लॻल धरणो आहे उहो उन हद ताईं जारी रहंदो जेसिताईं असांजा जेके जाइज़ मुतालबा आहिनि उहे तस्लीम न कया वेंदा। काज़ी बजीर, अवामी आवाज़, TV न्यूज़, इस्लाम कोट। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।